अतिमधुरचापहस्ताम् अपरिमितामोदबाणसौभाग्याम् अरुणाम् अतिशयकरुणाम् अभिनवकुलसुन्दरीं वन्दे। ॐ ऐं ह्रीं श्रीं ककाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याणगुणशालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याणशीलनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमनीयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलावत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमलाक्ष्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्मषघ्रै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं करुणामृतसागरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कदम्बकाननावासायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कदम्बकुसुमप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कन्दर्पविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कन्दर्पजनकापाङ्गवीक्षणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कर्पूरवीटीसौरभ्य कल्लोलितककुत्कटायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलिदोषहरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कञ्चलोचरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमलविग्रहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कर्मादिसाक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कारयित्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कर्मफलप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकाक्षर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकानेकाक्षराकृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एतत्तदित्यनिर्देश्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकानन्दचिदाकृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एवमित्यागमाबोध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकभक्तिमदच्युतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकाग्रचित्तनिध्यातायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं येषडारहिता दुर्गायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं येलासुगन्धिचिगुरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं येनःकूटविनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकभोगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकरसायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकैश्वर्यप्रदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकातपुत्रसाम्राज्यप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकान्तपूजितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एधमानप्रभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एजदरेजज्जगदीश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकवीरादिसंसेव्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकप्राभवशालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईकाररूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशित्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईप्सितार्थप्रदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईदृदित्यविनिर्देश्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरत्वविधायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशानादिब्रह्ममयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशत्वाद्यष्टसिद्धिदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईक्षित्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईक्षणसृष्टाण्डकोट्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरवल्लभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईडितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरार्धाङ्गशरीरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशाधिदेवतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरप्रेरणकर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशताण्डवसाक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरोत्सङ्गनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईतिबाधाविनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईहाविरहितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशशक्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशत्स्मितानुदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लकाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मीवाडीनिषेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लाकिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललनारूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लसद्दाडिमपाटलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललन्तिकालसत्पालायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललाटनयनार्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्षणोज्ज्वलदिव्याङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्षकोट्यण्डदायिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्षार्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्षणागम्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धकामायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लतातनवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललामरादलितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लम्बमुक्तारताञ्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लम्बोदरप्रसवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लभ्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लज्जाढ्यायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं लयवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्काररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं पदप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारबीजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारमन्त्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारलक्षणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारजपसुप्रीतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रींमत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं विभूषणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं शीलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं पदाराध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं पदाभिधायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारवाच्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारपूज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारपीठिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारवेद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रींयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारचिन्त्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रींयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं शरीरिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हकाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरधृत्पूजितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिणेक्षणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हराराध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिब्रह्मेन्द्रवन्दितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हयारूढसेविताङ्घ्रै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हयमेधसमर्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हर्यक्षवाहनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हंसवाहनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हतदानवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हत्यादिपापशमन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिदस्वादिसेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हस्तिकुम्भोत्तुङ्गकुचायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हस्तिकृत्यप्रियाङ्गदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिद्राकुङ्कुमादिग्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हर्यस्वाद्यमरार्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिकेशसख्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हादिविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हालामदारसायै नमः।